त जय जोहार, कैसे हो आप मन? सब बने बने संगवारी हो। और अभी फिलहाल त का करत हे? चलाओ का? मुँह चला सिखो देना। अच्छा, अच्छा, चलाल सीखे मतलब? चलाल सिखो देना, तोला मैं बैठार के लेगे करतेंव। हाँ। काहे? अब मोटरसाइकिल, साइकिल चलाल सीखे, तेन ल मैं नहीं लेगतेंव मोला। साइकिल में तोल बैठारहूँ, तै पेचक जबे, साइकिले मोर पेचक जही, तै कहाँ पेचक जबे? त संगवारी हो, ए दे ह मोटरसाइकिल चलाए बर सीखूं कहत हे। त कोन मेला ब्रेक मारथे? दे मेला। त देख आई। ये कौन है? वो गियर है। इसे गियर मारथे। हाँ। ऐसे ब्रेक। त संगवारी हो, एक चीज बताना चाहत हूँ आप मन ला। चल ना बैठ। हैं? बैठ ना। हाँ। वो पार चल ना निकाल। चल ना निकाल ना सही मा। चलवाल सिखो देन महू ला। कहाँ तोला लेगे रहितेंव शादी बर बिहाव म लेगतेंव। मोला बैठारे, बैठारे। तोला बैठार के। हाँ। सही ताय। त एला कहात हंव, मैं बैठार के लेगहूँ, मोला सिखो दे कहात हंव, त अनदेखी मारत हे तो। अनदेखी नहीं मारत हंव गा, तोर शादी नहीं होही, तेन बखत नहीं सीखते। सीखे रहे हंव जी, कइसे ना बर बिहाव होए के बाद, लइका होए के बाद कइसे भुला गे हंव, एक पइत चलाल जानहूँ ना, तहाँ सीख जाहूँ। मोटरसाइकिल चलाए हस का एक बार? हाँ, नहीं चलाए हंव, मैं अपन पापा गाड़ी चलात रहेंव, समझ गे। त एहू सेम गाड़ी ताय? नहीं, ये गरू हवय ना, ये हा हैंडल गरू हे। हैंडल गरू से नहीं होय, याद गियर अउ ब्रेक से होथे। हाँ। नहीं सिखोबस गा तैं हा। चल निकाल त। नहीं निकाल सकते त फिर काबर? ऐसे ढकेलहूँ त मैं ही ढकला जाहूँ। वाह, ओमा का ढकलाए वाले बात है यार। त संगवारी हो, नवा गाड़ी लूहूँ ना, तब एल सिखाहूँ मैं हा, अभी नहीं सिखाऊँ, जाने? मोर हीरो है, काय गाड़ी है जी? कावासाकी। कावासाकी, इही ले सीखे के मन करथे, काबर बतावं? एको पइत चला के देखते वैसे लगथे। नवा गाड़ी लूहूँ ना, तब से चलाबे जी, जाने? ऐसे में त समझ नहीं आवे। त संगवारी हो, अभी मैं फिलहाल ना, हमर आमा ह ना छोटे छोटे हो गे हवय, अउ थोड़ा फूल धरे हवय, त आवा दिखात हंव मैं तुमन ला, जाने? त आवा। आमा। त संगवारी हो, मैं ह अभी फिलहाल आमा हमर बहुत अतका बड़ बड़ हो गे हवय, जाने? त दिखात हंव तुमन ला, ये दे हवय आमा पेड़, छोटे, मतलब कि छोटे आमा ए। अब बहुत ज्यादा घाम हे। नहीं तो हमर हवय का जी, दूर दूर म हे, दही में के हा। ये दे संगवारी हो, ये आमा पेड़ हे। रुक दिखात हंव तुमन ला। ये दे, दे में अच्छा अच्छा फरे हे। ये दे। संगवारी हो, इही दे, ये आमा पेड़ हे, जाने? त दिखात हंव तुमन ला ना, आमा मन ला मैं ह, वीडियो में बने रहिहू। त ए दे संगवारी हो, आमा के पेड़, मतलब कि, का बोलथे एला? अभी मउरत हे, फर धरे बस के टाइम होए हे। हाँ, फर धरे हे मात्र टोटल। अभी बाढ़े नहीं हे ज्यादा, बड़े बड़े नहीं होए हे। ये दीदी इतनी बड़े हेवय अभी। अही में बैठ के ए पेड़ के छइहां के मजा लेथन संगवारी हो। रोज दे दोपहर के टाइम म हमन, मतलब एमे अच्छा लगथे आमा पेड़ के छइहां, मतलब इही में आके मस्त बैठे रहिथन आराम से। आ ए ह तो भैया एक कुर्सी ला लेथे, लमा के गोड़ बैठे रहिथे। त ए आमा के छइहां, अमली के छइहां अउ लीम पीपर के छइहां, ए गर्मी के दिन में बहुत सुहाथे ना भाई। जाने, ये सबसे बड़े बात हे। हाँ, सही बात हे। आमा के पेड़ के छइहां म बैठ के मजा लेबे ना, तेन ह अलग रहिथे। हाँ। त ये ह हमर आमा पेड़ हे संगवारी हो, जो छोटे-छोटे फरत हे, मगर पता नहीं साले ल कइसे ना ज्यादा गर्मी दिन अउ ज्यादा लंबा बड़े होही ना, ते थोड़ा-थोड़ा बड़े होइस ते पूरा झर जाथे। ये सबसे बड़े दिक्कत हे। जब वो टोर टोर के खावे तबे झरही, बर पहली थोड़े झरही, बेचारा ला झर जही कहात हवस। या। मैं टोर टोर के खाहूँ कहिके नहीं कहा, जितने बड़ा थोड़ा से बड़े बड़े होंदे, तहाँ चटनी पीस, फलाने पीस, ऐसे कहि कमका का ढमका का ऐसे कही। त अब गर्मी के दिन म अम्मट ह सुहाथे जी, तेखर पाय के। त फिर बिचारा कइसे झर जथे, ऐसे कहि कहात हवस? त झर जथे मतलब का, सब्बे ल झरवा देथस त? मैं झरवात हूँ? त? मैं ही चटनी पीस पीस के खात हूँ, मिर्चा, का बोल, मिर्चा, नमक, सब म। त संगवारी हो, ए हरे हमर मन के आमा के पेड़, अउ बिही के पेड़ घलो हे, मगर बिही के पेड़ ला अभी नहीं दिखात। तेखर पाय के ना संगवारी हो कि हमन अभी फिलहाल एदे बारी म हन, अतकेच हे, मतलब कि घर अहिच में बस अच्छा लगथे, काबर कि अच्छा ही है, अच्छा मजेदार हवय ना, एकर वजह से। बारी अउ दूर से देखा हमर घर कैसे दिखत हवय। देखो दूर से, वो अंदर हे ना, ये हा अंगना हे, बारी हे, वो हा अंगना हे, ये हा बारी हे, बारी में हमन खड़े हवन। सबसे बड़े चीज ये हे संगवारी हो कि का होथे, गर्मी के दिन म ना पीपर बर सबके छइहां अच्छा लगथे, अउ जगह नइ रहय त घर ले बारी, बारी ले घर अतकेच होथे संगवारी हो, एखर पाय के। पीपर हे ना कहीं ओदे लीम हवय, काहे लीम पेड़ हे, लीम में तो थोड़ा पतला हे, ओखर पेड़ ह दिख सकत हे, ओदे दिखत होही त। कहाँ दिखत हे? ए दे, दे, दे। नहीं दिखत हे। वा दे हमर अंगना म हवय लीम पेड़ हा, देख। हाँ, वाही दे हे संगवारी हो। त ये हरे हमर मन के बारी, अउ रोज हमन इही चीज ला देखाथन, जाने, मगर कि अब गर्मी के दिन लग गे हे, कोई झान झोला म त तैं जायो नहीं सकस, कतना घाम करत बाहर म। 4 बजे बिना निकल नहीं सकस तैं ह गली म। हमर एती बहुत ज्यादा गर्मी लग गे हे संगवारी हो, ए दे देख सकत ह, यही दे इतना ज्यादा घाम हवय जिसे चाही। त आजकल ना छइहे हे सुहाहा हे, घर कुरी म पेड़ पौधा दुनियादारी रही ना, तेने हे सुहाहा हे अब। अउ हमर अंगना मस्त ऐसे, एमे लीम के छइहा, एमे आमा के छइहा, एमे बम्हरी के छइहा, एमे बोइर के छइहा, एमे बिही के छइहा, बहुत कन ऐसे पेड़ हवय हमर अंगना मन म, हमर बारी म। अउ बारी, बारी ले घर, घर ले बारी अतकेच भर होत हे अभी फिलहाल। अउ नवा जगह ला देखाबो कहिथन गा, मगर उही बात हे सबसे बड़े कि कोई जगह जाए के ना इच्छा ये पाय के नहीं होथे, काबर घाम बहुत ज्यादा हे हमर एती, तेखर पाय के। पर आप मन ला एक दिन जरूर दिखाबो, वीडियो म पूरा बने रहिहू। कोनो में ला दिखाबो, घाम के वजह से कोनो में नहीं निकलतन हमन। तेखर पाय के ना संगवारी हो, अउ कोशिश करबो कि हर नवा नवा जगह ल दिखाए के। त संगवारी हो, एक चीज बतात हूँ, नवा चीज देखे बर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहिहू, सपोर्ट करहू। रोजमर्रा के जिंदगी यही है कि घर ले बारी, बारी ले घर, न जी। अभी तो अतकेच तो कर सकत हवन, काबर कि गर्मी के दिन लग गे। जहाँ बरसात के दिन लगही त हाँ, का बोलथे, रोपा लगाल जाबो। रोपा मने समझत हस? हाँ, जानत हो, तहीं जात हस। त कौन जाथे? मैं ना, सबसे बड़े दिक्कत ये बात के है कि मैं रोपा लगाए ला गे रहे हूँ, बहुत बहुत पहली गे रहे हूँ, बहुत पहली। ए रे संगवारी हो, बिलई, ए रे। तोर साढ़ू, ए, सॉरी, सॉरी। ए दे, हाँ, नहीं, तोर बहनोई आ गए। वही है मोर साढ़ू। बहनोई त आए। त ठीक है फिर संगवारी हो, कोशिश करहू कि सपोर्ट करहू, अउ नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दहू, शेयर कर दहू।